कतका समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। सर्व छत्तीसगढ़िया समाज के द्वारा आभार अउ अभिनंदन कार्यक्रम म प्रदेश के मुखिया भूपेश बघेल शामिल होइस। हेलीपैड के कार्यक्रम स्थल तक सर्व समाज के द्वारा मुख्यमंत्री भूपेश बघेल ला केला, दूध, सिक्का, तेल आदि ले तउल के स्वागत करे गइस। त सोनी समाज कति ले सोन के मुकुट भेंट करे गइस। कार्यक्रम म पहुंचे भूपेश बघेल ह सर्व छत्तीसगढ़िया समाज ल संबोधित करत हुए कहिस कि बलौदाबाजार जिला संत गुरु घासीदास, कबीरदास अउ शहीद वीर नारायण सिंह के जिला आय। छत्तीसगढ़ के बाहिर के लोगन छत्तीसगढ़िया मन ला ईमानदार कहिथे। देश म कोई नइ कर सकिस, तेला छत्तीसगढ़िया करके देखाइस। छत्तीसगढ़ सरकार द्वारा हितग्राही मन ला पट्टा वितरण करे जात हे अउ जेन लोगन हाई कोर्ट म जाके स्टे लगवाथे, तेकर ऊपर चिंता करे के जरूरत नइ हे। गाँव के लिए है, किसानों के लिए है, इसलिए सभी लोगों की इसकी भागीदारी बहुत जरूरी है, क्योंकि इस समस्या से न केवल छत्तीसगढ़, पूरा हिंदुस्तान उससे जूझ रहा है। तो एक अभिनव प्रयोग हुआ है और ये हमारी पारंपरिक व्यवस्था, उसी में थोड़ा सा मॉडिफिकेशन हमने किया है, ताकि मवेशी की चारा की, पानी की व्यवस्था, छाया की व्यवस्था हो सके। चरवाहे जिनको रोजी रोटी नहीं मिल पाती, उनकी भी व्यवस्था हमने की है और उससे वहाँ जो लोग काम करेंगे, उससे चार पैसे मिले, उसकी आमदनी की व्यवस्था। और मुख्यमंत्री देश म कुपोषण ऊपर कहिस कि आज नक्सली मन ले ज्यादा बढ़के कुपोषण के आतंक हे, जिहां एक दिन म 65 लइका मौत के मुंह म समा जात। एकर ऊपर भी छत्तीसगढ़ सरकार के द्वारा अभियान चलाए जाही अउ कुपोषण मुक्त प्रदेश बनाए जाही। बिलाईगढ़ ले संदीप पटेल की